जय जोहार संगवारी हो, मैं इंस्पेक्टर तरुणा साहू राजनांदगांव छत्तीसगढ़ से बोलत हवं। मैं हा आप मन के ध्यान ला एक मामला की तरफ आकर्षित करना चाहत हवं कि लगातार जो है ना, हमर जो क्षेत्र हवे, ओमे गैया मन के कटे के घटना होत हवे। तो संगवारी हो, जे मन भी मुसरा, बाकल अउ रसमड़ा, मुड़ीपार, दुर्ग आउटर से मोर एरिया शुरू हो जाथे, बाकल तक है। तो मैं चाहत हूँ, आप मन से विनती है, मोर निवेदन है कि अपन गाय गरवा के ध्यान रखव अउ कोई भी चीज ला ऐसे मत करव कि जे हमन ला गैया है, जे हमन ला दूध देथे, है ना, ओकर भरोसा हमन अपन लइका मन ला पालथन। तो थोड़ा हमन ला ध्यान रखे बर लगही। और साथ ही रेलवे भी बहुत नुकसान होथे और कोई बड़े घटना भी घट सकथे, बड़े गाय कटे से, बड़े भैंसा कटे से। तो आप मन से निवेदन है कि आप मन अपन गाय गरवा के ध्यान रखव और जो पशुधन ला है ओला बचाओ। वो हमर जो भारतवर्ष है, हमर संस्कृति में भी गाय ला माता के दर्जा गे है। तो यही आशा के साथ जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। इंस्पेक्टर तरुणा साहू, राजनांदगांव रेल सुरक्षा बल थाना प्रभारी, छत्तीसगढ़। Thank you so much. जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।